जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अभी के मैं आए हंव एदे छत कपड़ा सुखाए बर, त चला संगवारी हो मैं कपड़ा ला सुखा लेथंव, फिर आप मन से गोठ बात करहूँ, है ना। एदे संगवारी हो, एकना मैं अपन कपड़ा लत्ता ला सुखावत रहे हंव, है ना। देख सकथो एदे, ए वीडियो ला मैं फास्ट में रख दे हंव, त जल्दी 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 हाथ गोड़ चलत रहिस मोर, है ना। ऐसी फास्ट में कुछ वीडियो रहिथे त हंसी भी आथे संगवारी हो, हर चीज जल्दी जल्दी होथे तो, है ना। तो देखो संगवारी हो, मैं अपन कपड़ा वगैरह ला सुखाथंव, फिर आप मन से गोठ बात करहूँ। कपड़ा वगैरह सुखोत रहेंव संगवारी हो मैं। हमर कोती आए हे कचड़ा गाड़ी, त माऊ के मम्मी ह, दीदी ह रिहिस हे मोर म थोड़ा से, त मैं ओला बोल के आए हंव, दीदी मोला भी तोर में करके डाल देबे, अइसे करके थोकन हे, जादा कन नहीं कहिके। त वो ह बोलिस संगवारी हो, त मोला तभी नीचे जाय ल नहीं लागे कचरा डाले बर करके, दीदी हवय त वही डालही, है ना। त कइसे हो संगवारी हो आप सब झन, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ आप सब्बो झन मन, कल रथ यात्रा रहिस हे भगवान जगन्नाथ जी के, मतलब कि निकले रहिस हे, तो कइसे मनाए हो आप मन साइड, कइसे मनाइस हे, आप मन शामिल होए रहे हो कि नहीं भगवान जी के रथ यात्रा में? हमन तो होए रहेन संगवारी हो, बहुत सुंदर ढंग से मनाथे यहाँ रायपुर में। आप मन भी अगर जानत हो, ते मन जानत हो, है ना, यहाँ से हो जेमन यहाँ आसपास या तेमन तो देखे भी होहू, बहुत ज़्यादा भीड़ रहिथे संगवारी हो। वीडियो मोर चैनल में डला गे हे, है ना, जाके देखहू, चेक करहू। हमन लाइव भी आए रहेन थोड़ा समय के लिए, तो लाइव में भी जाके देख सकथो, है ना। तो ये का बोलथे, मस्त रहिस हे, लेकिन मौसम कल धूप देखे ल नहीं मिले रहिस, कल ऐसी धूप नहीं होए रहिस। आज तो थोड़ा बहुत धूप हे, कल इतना धूप ही नहीं रहिस हे। कल मस्त एकदम माहौल ठंडा, लेकिन वही बारिश होत रहिस, बूंदाबांदी बूंदाबांदी। अउ कहीं घूमे बर जाबो अइसे करके सोचत रहे, हमन नहीं गे हन मौसम के वजह संगवारी हो, अउ देर से निकले हन सीधा, बस वही भगवान जगन्नाथ जी के रथ यात्रा जितना टाइम निकलिस हे वही समय हमन गे हन। अउ दूसरे जगह जाबो कहत रहे हन, मौसम के सेती नहीं गेन संगवारी हो। त आप मन कइसे मनाए हो कल के दिन ला? हमन तो बहुत सुंदर मनाए हन, अच्छा मनाए हन। अउ बारिश भी होइस हमर साइड, आप मन साइड बारिश होइस हे कि नहीं, अउ कइसे मनाए हो आप मन, कमेंट करके मोला जरूर बताहू। अभी फिलहाल मैं हूँ छत में, है ना, आप मन तो जानते हो मोर रोज के आदत ला, कपड़ा वगैरह सुखाए बर आथंव मैं, थोड़ा देर यहाँ बैठ लेथंव, तेकर बाद ही रील्स वील्स कुछ कर लेथंव थोड़ा बहुत, तेकर बाद जाथंव, है ना। आप मन तो जानत हो संगवारी हो मोर डेली काय काम हे, बस सुबह नहीं शूट कर पाऊँ मैं वीडियो, करहूँ कहिथंव, लेकिन वही समय के अभाव से जल्दी जल्दी उठना, खाना बनाना, फिर ओकर टिफिन उफिन सब चीज, एमा सब ही टाइम निकल जाथे संगवारी हो, तहाँ नहीं बना पाऊँ मैं सुबह। और सुबह मैं ह का बोलथे गाउन में रहिथंव, मतलब नाइटी पहन रहिथंव, त अउ नहीं बनाऊँ, ओखरे वजह से साड़ी या सूट में रहिथंव त मैं बना लेथंव, वैसे कुछ में रहिथंव ना त नहीं बनाऊँ संगवारी हो, अच्छा नहीं लगे, है ना। तो और का, बस यही है सुबह नहीं बनाए के कारण। बनाना चाहूँ बना सकूँ, लेकिन वही नहाए धोए नहीं रहूँ, मोला अच्छा भी नहीं लगे सुबह, ओखर वजह से नहीं बनाऊँ संगवारी हो। ओकर बाद के जो भी समय रहिथे, जो भी मोर गुजरथे, वो सब मैं आप मन ला बताथंव चे, मैं दिखाथंव चे संगवारी हो। मोर काम हरे सिलाई, मैं वही में बस थोड़ा व्यस्त हो जाथंव। अउ संगवारी हो, हमर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हवय, ओखर लिए मैं सब्बो भाई बहिनी मन ला बहुत बहुत धन्यवाद देथंव। बट ओकर बर मैं स्पेशली एक वीडियो ही बनाहूँ कहिके अभी तक नहीं बोले हूँ, सॉरी, है ना संगवारी हो। सब्बो झन ला आप मन के सपोर्ट से, आप मन के मदद से हम मन के चैनल में 1000 सब्सक्राइबर फाइनली कंप्लीट हो गए हे। त ओकर बर हमन दोनों कोई, मतलब मोर पति देव अउ मैं, मतलब मोर मयारू दोनों, हम दोनों कोई बनाबो अइसे करके कुछ अच्छा से खास अइसे करके। नहीं ही आप मन ला, मतलब वो वीडियो नहीं लाए हूँ, अउ बहुत जल्दी लाहूँ संगवारी हो, जेमा मोर पति भी रही अउ सब झन ला धन्यवाद देबो हम दोनों कोई, है ना। तभी मैं तो दत हूँ ये वीडियो में। सुबह कन के सुने संगवारी हो ये गाना ल, त मोर मने मन मा आथे, मैं गुनगुनात हूँ, है ना। त आप मन ला भी दो लाइन सुना देत हूँ इसने, बस चलते वही ला। ए गा जहुरिया, ए गा जहुरिया, तोर बिना मोर मरे के इरादा नहीं हे। ए गा जहुरिया, तोर बिना मोर मरे के इरादा नहीं हे। बस अइसने एक लाइन में अइसने गुनगुनाए संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, है ना। संगवारी हो, एक बात है कि मोर पति देव जो है मोला कल घुमाए ले गे रिहिस ना, त मोर बर कुछ लिस मालूम है, त का बोलथे वो का लिस हे, अब्बड़ दिन के बोलत रिहिस कि मैं तोर मोबाइल कवर लूहूँ, मोबाइल कवर लूहूँ, अइसे करके। अब मैं बोला ओला अच्छा वाला मिलही फैंसी टाइप में त लूहूँ, अइसे करके। त आप मन ला दिखाहूँ जरूर संगवारी हो। अभी तो मोर कवर जो है मोर मोबाइल में लगे हे, मैं है ना आप मन ला निकाल के जरूर दिखाहूँ कि कइसे हे। अच्छा लगे संगवारी हो मोला। अउ वो दुकान में मैं वीडियो बनात रहे हूँ, भैया के दुकान में बहुत सुंदर सुंदर कवर रहिस हे, अगर आप मन लेना चाहत हो त। मोर पति देव ह मोर बर मोबाइल कवर लिस हे संगवारी हो। वो दुकान में वीडियो बनाहूँ कहत रहेंव, भारी सुंदर सुंदर कवर रहिस हे, लेकिन बनाए हंव मोर पति देव म कुछ गड़बड़ी हो गे मोर से, वीडियो ऑन हे करके मैं वीडियो वाले में आके रह गेंव, त फिर वो वीडियो नहीं होइस हे। पूरा सबके मैं तो बनात हंव करके ऐसे ऐसे दिखाए बस हंव संगवारी हो, एकदम गड़बड़ हो गे मोर पास। मैं बहुत बार अइसने धोखा खात हंव। त मैं ह मोर मोबाइल कवर कैसे हे, ओला आप मन ला दिखाहूँ, है ना संगवारी हो। मोर पति देव मोर बर लिस, अब्बड़ दिन के बोलत रहिस, लेहूँ तोर बर मोबाइल कवर कहिके। अउ कल लिस हे संगवारी हो, हमन घुमाए ले गे जब जगन्नाथ रथ यात्रा देखे ल गे रहेन ना, तब वो मोर बर लिस हवय वही साइड। तब मैं वीडियो डालहूँ, देखहू संगवारी हो, ठीक है ना, कि मोर मयारू मोर बर का लिस, मतलब कि जो कवर लिस हे वो कैसे हे, का लिस बोलत रहे, का लिस ओला जान रहे हो, कैसे हे ओला देखहू, ठीक है। का ले हस जी? का मोर बर ले हस कि अपन बर? हाँ? देखो संगवारी हो, मोर मोबाइल कवर ला। नहीं दिखत का जी? ए देखो, कैसे लगत हे? संगवारी हो, मोर मोबाइल कवर, ये देखो, कलरफुल, रात में मस्त चमकथे, हाँ, सच में। मैं का बोलथे, ले हन ना कल, तो फिर मैं इसे पकड़े रहेंव, तो का बरत हे, ऐसे करके देखे हन, मतलब मोर पति देव देखिस हे, तो धरिस मोर मोबाइल ला, कुछ करत रहिस, मतलब कुछ देखत रहिस होता मोर में, तो फिर वो देखथे, कैसे तोर मोबाइल चमकत हे कहिस, तब जानिस हो कि कवर हरे, ऐसे करके। त कैसे लगत संगवारी हो मोर मोबाइल कवर हा, कमेंट करके जरूर बताहू, है ना। मोर पति देव लिस, कल मोला घूमू ले गे रिहिस ना, त मोर बर ओहा लिस हे संगवारी हो। कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू। इसने टाइप के हे संगवारी हो, ये दे, ये दे, ये साइड तो सिंपल ही रहिथे, एती कुछ नहीं रहे, थोड़ा से हल्का से फैंसी में हे संगवारी हो, ये है, ये दे। कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। मोला तो एकदम सुंदर लगिस, मस्त, एक बार में पसंद आ गिस हे, हाँ।